साला हमका गाड़ी में से उतार दो बा ए जीत पा अबे कंपनी में जाए उड़ाते स्कॉर्पियो किन के ले आया ने हम जान तो गाड़ी लागल हुई गाड़ी लागल बा ना काहे के वैसे करते चुपचाप चलत का अब का कुल मरी में 50 बार सिक्का देती मुंह में डाले खाती जाला में जीप से दाबल ना उठी हुई माय हमार तो किस्मत है हम जान को से बियाह काके अरे ना जोता ना बढ़िया कर रहे 60,000 रुपया के हां मार तन को ना हम पूछा तानी चुपचाप होके चली रहा रान दे के गाड़ी वाला उतार देला पीछे रास्ते हमनी के देखो हमार रोहन देख केहू से बर्दाश्त होगा ना करला अब देखो इतना सुगर तू कितना सुगर ना रोज पियकर में नहीं के वजह से पियकर नहीं वो बचा रहे वो बरान लेके चुपचाप का हो भैया हां का एक मर्द हमन के बारात का कया गनी है जा का करबो सारा टायर उड़ गइल बा दू पे टायर उड़ल बा ना नाती के बेटा दोगला पियले कतना बड़ो अब एगो बच गए खाम आप बचा घर लेते जा झगड़ न होई बाबू बोलता गौवा में के कहतन से कि सरवा पिया कड़वा के बियाह कैसे हो कौन सारा कहत रे हम नहीं हमारा घर ले हथियार मोह जिला जवार में जाला कौन बोल दिया के देखे गुंडा ठोके खातिर कुछ ठोके जाई गुंडा न बड़ा मर्दवा अबे देख मेरा कलेवा आवे से पहले ना हार्वेस्टर कीन देनी सार लोग के कौन जाना के धान कटबे ना करो बड़ा टंच बा टन छैए हम टन छैए काहे के ऐसे करते चुपचाप होके ये चली हमके बताव रंगबाज आदमी अस्सी चल रहा ए भैया रहे के सारावा टाटी का घर नहीं खेना तिरपाल बा ट्रक स्कॉर्पियो किनाता खाली फेंको 500 साल हमार गांव में ओसन 500 तू देख भाई है तू समझत रे भाई हम अरबा के गोदी टांग ली हां मेरा सारे भाई से सुगर है गरिया में बैठल है जो ना का ना छोड़ के आज मैं छिनर इनके अच्छा ये बताओ भतीजी ऐसा हमार भतीजी पड़ा भौजी पता को भौजी ना जानते रही जी बताओ आई भातार पैदल लेके जाता निक हमरा नहीं खिलागा अब का करी हमरो तो आवा अच्छा ना नहीं भेड़िया बैठ जा ए सारा कह के हम नहीं खींचांगे वाला मेरा रुके समार में कौन गए हमें फोन लगा के राइफल मंगा दिखा रहे जी धुआं हो जी धुआं गांजा पिए करेला त नकली चिलम न निकलेला का करबो माटी पर काम चला रही हम आयो माय हमर भौजी जाओ ए भौजी काजी आ सारा का पे छोले बा कुकुर है जामी के आ कुकुर ले कम बाड़ो भर रस्ती भूं भूं करत चलत देख तू भाई है उसने की बोला दूसरा कज कुकुर देख का दूसर गांव के कनिया रहित लेके फरार हो जती बाकी गांव के इज्जत बा रंगबाज घर के गांव के हमनी के कौन लेके खाली टांगे के बात करना रंगबाज बड़ा तू। ना चल तो गला ना बाहर तन की देख लेबे द जयमाला अपन देख देख मैं उघाड़ के दिखा नीचे से उघाड़ देखो बोल सरवा ई का कहते जी अरे मेरे कैसे बोल कहला अच्छा भौजी भातार से घुंघुटा ना उठी तो बोलई ह नंबर बा उनकर मोबाइल ई का कहते जी सारा कौन रिमोट है कि हम ओकर नंबर भुला जाए पियाला खैला में स्विच हो जइबो आ रात को नहीं होंगे एक पैक और मारेंगे चल चल ठीक है तो गांव में हमारा दबदबा चलता है कोई नहीं आगे टिकते तेज में जान नहीं के दबदबा चलता अब जान को तो हमर भूल जीवन जा बर्बाद करे खातिर अभी मिलला नी अच्छा मेरा में धाग गोजिया में दावो तरफ कुछ देखो का देख के हमर बाबू भी आ गई ना अरे वो मत ना तो कोरा टांगले में थक गो देख संभाल में आवा तो गोरा टांगा ए सरवा ना देख मारा दे घरे परेशान बाकी ना बारे सरवा ठीक बा काज ओ भतार समझ ले लो पीछे रहा हमारा आओ के बाय टाटा भेंट होई ए जेट पर जौन गाड़ी किने गई खाली तू कहियो हमके ऊपर चढ़े के बा हां ना कि ना कहियो ऐसन हरकत देख के गाड़ी वाला हम जानते हैं अपन मरई फूक के दूसरा कॉलोनी अपन नाम पर करवानी जा का हां चल आई वो माय मोए बरतिया कबे आ गई सा 2 घंटा हो गई दुल्हा के गाड़ी कहाँ रह गई नतिया बुढ़वा से कहनी कि दुल्हा के गाड़ी में तो कहता कि पतो के रवाई सुनता ही आए पता ना फोन नहीं खेला लेके हमरा
हां ऐसे हम ड्राइवर कॉल के ड्राइवर हमार जब लेके के बारात लेके जे त पिया खए जान कैसे कहां गाड़ी पलटे त भगवान ना करे राम राम हे राम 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 भगवान ई बूढ़ावा कहां रह गइल आय मिठाई उतारही में बूढ़ा तुम डहले बा हमरा के का हो गइल का हल्ला लगत अभी तक भगवान के गाड़ी ना आयल दुल्हा दुल्हन के अबे ओनिया बनस मर्जी वाला तो कत करता कहल नहीं कि रवा गाड़ी में बढ़ जाइम जी ओखनी के त ना हम दुल्हन के मुरवाई ना सुन हटर के एकदम केन कैसन गाड़ी तो कइले रहल है एकदम मैं वैसे ना गाड़ी कइल जाला दुल्हा वाला केन बिगड़ गुल की का हो गइल अपना पसंद देखे ना कहले रहल ह उहे ना कहलस कि माई हम अपना पसंद के करम गाड़ी ये रह तन जातन देखे रास्ता में तनी जाई देखी त ए भगवान आजकल पी चलाओ तन सब गाड़ी हमर जरा धक करता आय आ फोन चल करी सरपैया भाग राजैया ले लो कलकत्ते तो यार बाबा गड़िया रे दो घलवा गड़िया कैसन गाड़ी दोनों चक्का उड़ के बस सारवा के अक्का पुरान चक्का लग रे माई करे तू पियले बाड़े रे इसमें हमर मेहरारू उतर गेल उतर के तू दारू पी लेबे राय गाड़िया में बचे न काल के एक पेटी न मंगल तोरा काल एक बेटी बहुत निमन काम कइले रहल ह बताओ तोरा एक पेटी मंगल रहनी ह ऐसे मतिया खाती सारवा बराती में जाता ए कनी तू रोवत काहे बाड़ू आ चुप रे जनाब करू बहुत रास्ते हमारा के 8 किलोमीटर से ऐसे ही पैदल लिया बतानी बताई हमार किस्मत न फूट गई जी ऐसा कुछ से बिया बनता ना है करे फोन करके अपन बाबूजी के जाए हम ना रह भेजा भगवान ना है करे हम कब कर इंतजार करतन कि हमार लड़का कहां रह तू 8 किलोमीटर कनी घुसनौते लेके आवत यहाँ के रहन बहु गाड़ी से उतार दिला नीचे पर गाड़ी लेके चल गईला ई पियर वाला गाड़ी में तू का कर रे चालू है ना मौगी तब मार औरी अपने मुहे अपने बड़ाई करल उतिए चढ़वे ना ओइ जे पी लेहमी निमन काम कर कौन कौन बा खुशी बटल मेरा शुगर बटल भी तो ए नती दारू पिए जाला रे कत ही जाइए त अच्छा तू से गरिया में चल परिस के तोर गोधन लेखा कूटबे पे रहे से कूटा जा गांव घर जा ना करियो आ तू 8 किलोमीटर से किसना के ले तो गांव घर ना जानलो सो वैसे खेते चल कनियावा के आई घर ठीक कनिया भाई कौन दिक्कत नहीं का करबे तनी भागो मांग में सिंदूर डाले त का करबो तो से हम पिटाते लजात नहीं उमर मारा तो सुझा मारे एकर मुइयो जाना सना त फर्क ना हमरा के देख ले मुइयो जाए दो गला अरे सुहागिन भाई मेरा तो विधवा बना दो लाले बुढ़िया अम्मा प कबहू ना पवली हो तबले पिया कड़ावा दुल्हा दुल्हन ले आइले हो तबले रबिया दुल्हा दुल्हन ले चल दौड़ा में डेग ना बाटे ई जौन गाड़ी वाला सारा कौन दुआर पर हट ना दो सो क्यों हो बाबा हम तो आगी पहले रे करथवा वसना कुल लेके गाड़ी घोड़ा जाए के चाहिए आ हमर नाती आ नातिन हमर पैदल आई ना सा दोनों चक्का उड़ गए भाई का जिया पियले रहला पियल ना तब उतर लेबे हमार माई बाप भट दिला सैसन कुछ से बियाह करके और कौन नहीं चाचा घर में रह 1 रुपया के ना दिए साला चल चल घर हम हम चल, चल। कोरवा डलवाऊ तार गोड़वा डलवाई हम आ पियला हमर पियाला से ना ये दारू पिया था चल गांव के सारा दौड़ा दौड़ी ना चले माई हमारी से ना करे मम्मी जी पैदा कइन दई हो ना जाने की बेटवा की चुपा कनिया चुपा अबे खीस में गाड़ी किनो मम्मी जी हमारे बाबूजी के बोलाई हम ना रह भेजा गाय ना हम तो पिए तो ना रह पैसा बा रे पैसा बा गाड़ी किन पैसा तब न जानी हां दे दवा ले सिखले बड़ खिसिया खिसे जा गाड़ी किने ना तो दे दवा ले सिखले बड़ा जान देखो गांव पर भानो पर पर भाव एगो मोटरसाइकिल के गाड़ी ने के पैसा ने के चल पार्किंगनिया निकाली ओकर बाद बेची ओकर बाद आराम ठीक कनी हम गाड़ी गाड़िया पतवा बेत लूर सौर से रही हो जा तू पहले लूर से कौन गलती बात मत बोलियो जा ओकर माथा खराब हो हमर बदनामी हुई पियले बड़ा तो बदनामी नतिया का बेटा अपने कहता कि
पीप के रास्ता में घिसनास लेके आवता आ कहता पतो नया नहर आई बे त निमन बुद्धि सीख जा निमन बात कर ओकर दिमाग मत खराब कर जा रबिया के बाबू का आगु ना बजावलन के पैसा अरे हट हो मूड खराब हो बेटा के जो ह वो भड़वा तो मर्द बा जैसे ना तू बाड़ा तो बेटा जैसे वो वैसे ओकर बेटा खानदानी चलता क्या बोल रहा चले अरे जाई जीवनी एक बा ना डहले बानी